بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم میرے بہن بھائیوں، کیسے ہیں آپ سب؟ آج میں آپ کو حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کا حج کا دوسرا حصہ بیان کروں گی۔ آپ سب سے گزارش ہے کہ درود شریف کا اہتمام کیجیے، جزاک اللہ۔ اہل طائف کا وفد یہ گزر چکا ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے غزوہ حنین کے بعد طائف کا محاصرہ کر لیا تھا، پھر انہیں ان کی جگہ چھوڑ کر واپس آ گئے تھے۔ جب آپ واپس ہوئے تو عروہ بن مسعود ثقفی آپ کے پیچھے پیچھے آیا اور مدینے پہنچنے سے پہلے آپ سے ملا اور مسلمان ہو گیا، پھر واپس جا کر اپنی قوم کو اسلام کی دعوت دی۔ یہ ان کی نظر میں اپنی لڑکیوں اور عورتوں سے بھی زیادہ محبوب تھا، اس لیے اس کا خیال تھا کہ لوگ اس کی اطاعت کریں گے، لیکن لوگوں نے ہر جانب سے تیر چلا کر اسے جان سے مار ڈالا۔ پھر آپس میں مشورہ کیا اور محسوس کیا کہ ان میں گرد و پیش کے عربوں سے جنگ کی طاقت نہیں، لہٰذا عہد یالیل بن عمرو کو دوسرے 5 اشراف کے ساتھ مدینہ روانہ کیا۔ یہ رمضان 9 ہجری کی بات ہے۔ جب وہ مدینہ آئے تو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے مسجد کے گوشے میں ان کے لیے خیمہ نصب کرایا تاکہ وہ قرآن سنیں اور لوگوں کو نماز پڑھتے ہوئے دیکھیں۔ یہ لوگ ٹھہر کر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے پاس آتے جاتے رہے اور آپ انہیں برابر اسلام کی دعوت دیتے رہے، مگر وہ مسلمان نہیں ہو رہے تھے۔ انہوں نے آپ صلی اللہ علیہ وسلم سے گزارش کی کہ آپ انہیں زناکاری، شراب نوشی اور سود خوری کی اجازت دیں، یہ کہ لات کو نہیں ڈھائیں گے، ان سے نماز معاف رکھیں گے اور ان کے ہاتھوں میں ان کے بت نہ توڑوائیں گے۔ آپ نے ان تمام باتوں کو ماننے سے صاف انکار کر دیا۔ بالآخر انہوں نے آپ صلی اللہ علیہ وسلم کی بات مان لی اور مسلمان ہو گئے، البتہ یہ شرط لگائی کہ لات کو ڈھانے کا انتظام آپ خود فرمائیں، ثقیف اسے اپنے ہاتھوں ہرگز مسمار نہ کریں گے۔ آپ نے یہ بات منظور فرما لی۔ حضرت عثمان بن ابی العاص ثقفی رضی اللہ تعالیٰ عنہ اس وفد کے سب سے کم عمر ممبر تھے، لہٰذا یہ لوگ انہیں ڈیرے ہی میں چھوڑ جایا کرتے تھے، مگر یہ لوگ جب آتے تو وہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں جا کر قرآن پڑھتے، اور اگر آپ کو سویا ہوا دیکھتے تو حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ سے پڑھتے، یہاں تک کہ بہت سا قرآن آپ نے یاد کر لیا مگر اپنے ساتھیوں سے چھپائے رکھا۔ جب وہ لوگ مسلمان ہو گئے تو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے ان کو ہی ان کا امیر بنا دیا، کیونکہ انہیں اسلام کے رت، قرآن اور دین سیکھنے کی رغبت تھی۔ وفد اپنی قوم میں واپس گیا تو ان سے اپنا ایمان چھپائے رکھا اور جنگ و قتال کا خوف دلایا۔ کہا کہ ہم ایک سخت اور تند مزاج آدمی کے پاس گئے تھے جو تلوار کے زور سے غالب آ گیا ہے اور لوگ اس کے تابع فرمان ہو گئے ہیں۔ اس نے ہم پر سخت باتیں پیش کی ہیں، مثال میں زناکاری، شراب نوشی اور سود خوری وغیرہ چھوڑنے کا ذکر کیا، اور اگر اسے تسلیم نہ کیا تو وہ ہم سے جنگ کرے گا۔ اس پر انہیں نخوت تکبر نے طیش دلایا اور وہ 2-3 روز تک جنگ کی تیاری کرتے رہے۔ پھر اللہ نے ان کے دلوں میں رعب ڈال دیا اور انہوں نے وفد سے کہا، واپس جاؤ اور جو کچھ اس نے مانگا ہے اسے دے دو۔ وفد نے کہا، ہم اس سے طے کر آئے ہیں اور مسلمان ہو چکے ہیں۔ اس پر ثقیف بھی مسلمان ہو گئے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے خالد بن ولید اور مغیرہ بن شعبہ ثقفی رضی اللہ تعالیٰ عنہ کو کچھ آدمیوں کے ساتھ لات کو مسمار کرنے کے لیے طائف بھیجا۔ انہوں نے بت توڑ ڈالا اور عمارت مسمار کر دی۔ بنو عامر بن صعصع کا وفد، اس وفد میں اللہ کا دشمن عامر بن طفیل تھا جس نے اصحاب بئر معونہ کے ساتھ دھوکہ کیا تھا، اور اربد بن قیس اور جبار بن اسلم تھے، یہ اپنی قوم کے سردار اور شیاطین تھے۔ عامر اور اربد بن قیس نے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے قتل کا منصوبہ بنایا تھا۔ جب یہ لوگ مدینہ آئے تو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے انہیں اسلام کی دعوت دی۔ عامر نے جو وفد کا ترجمان تھا کہا، میں آپ کو 3 باتوں کا اختیار دیتا ہوں، آپ کے لیے وادی کے باشندے ہوں اور میرے لیے بادیہ کے۔ دوسرا، یا آپ کے بعد آپ کا خلیفہ بن جاؤں۔ تیسرا، ورنہ میں غطفان کو 1000 گھوڑے اور 1000 گھوڑیوں سمیت آپ پر چڑھا لاؤں گا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ان میں سے کوئی بات نہ مانی اور دعا کی کہ اے اللہ، عامر کے مقابلے کے لیے مجھے کافی ہو اور اس قوم کو ہدایت دے۔ ادھر جس وقت
आमिर बातें कर रहा था। अरबत घूमकर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पीछे गया और अपनी तलवार म्यान से एक बालिश निकाली। फिर अल्लाह ने इसका हाथ पकड़ लिया और वो तलवार सोतने पर कादिर ही ना हो सका। जब ये लोग वापस हुए तो रास्ते में आमिर अपनी कौम बनु सलूल की एक औरत के पास उतरा और इसके घर में सो गया। इसी दौरान अल्लाह ने इस पर ताउन भेज दिया और इसके हल्क में गिल्टी निकल आई। इसने कहा, ऊँट की गिल्टी जैसी गिल्टी और एक सलूली औरत के घर में मौत। मेरे पास मेरा घोड़ा लाओ। चुनाचा वो सवार हुआ और घोड़े ही पर मर गया। इधर अरबत और इसके ऊँट पर अल्लाह ने बिजली भेज दी, दोनों जल मरे। और इस बारे में अल्लाह ने ये आयत नाजिल फरमाई, वो बिजली भेजता है पस इसको जिस पर चाहता है गिराता है, और वो लोग अल्लाह के बारे में झगड़ रहे हैं हालांकि वो सख्त पकड़ने वाला है। इन दोनों का किस्सा इन्हीं के कबीले बनु आमिर के एक सहाबी मोइला बिन जमील रजी अल्लाह ताला अन्हु ने रिवायत किया है। ये भी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आए थे और मुसलमान हो गए थे। इनकी उम्र 20 साल थी। उन्होंने बैत की, आपका दहाना हाथ छुआ और अपनी ऊँट नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में पेश किए। आपने 2 साला मादा ऊँटनी सदके में ली। इसके बाद वो अबू हुरैरा रजी अल्लाह ताला अन्हु के साथ रहे और बहालत इस्लाम 100 साल जिंदा रहे। इन्हें इनकी फसाद के सबब 2 जुबान वाला कहा जाता था। बनु हनीफा का वफद, ये वफद 9 हिजरी में आया। इसमें मुस्लिमा कज़्ज़ाब समेत 17 अफराद थे। ये लोग एक अंसारी आदमी के घर उतरे, फिर खिदमत नबी में हाजिर होकर मुसलमान हो गए। अलबत्ता मुस्लिमा कज़्ज़ाब के मुतालिक कहा जाता है कि वो भी मुसलमान हो गया था और कहा जाता है कि पीछे रह गया था, खिदमत नबी में हाजिर ही ना हुआ था, और कहा था कि अगर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने बाद कारोबार हुकूमत मुझे सौंपना तय कर दिया तो मैं इसकी पैरवी करूंगा। इससे कबल नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये ख्वाब देख चुके थे कि आपके पास रूए ज़मीन के ख़जाने लाकर रख दिए गए हैं और इसमें से सोने के 2 कंगन आपके हाथ में आ पड़े हैं। आपको ये 2 नवाल बहुत गिरा और तकलीफ दे महसूस हुए। आपको वही की गई कि इन दोनों को फूंक दीजिए। चुनाचा आपने फूंक दिया तो वो दोनों उड़ गए। इसकी ताबीर आपने ये फरमाई कि आपके बाद 2 कज़ाब परले दर्जे के झूठे निकलेंगे। चुनाचा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुस्लिमा के पास आए। आपके हाथ में खजूर की एक शाख थी और आपके हमरा साबित बिन कैस रजी अल्लाह ताला अन्हु थे। आप मुस्लिमा के सर पर जाकर खड़े हुए जो अपने साथियों के दरमियान था और इससे गुफ्तगू की। मुस्लिमा ने कहा, अगर आप चाहे तो हम हुकूमत आपके हाथ में रहने दें, लेकिन अपने बाद इसको हमारे लिए तय फरमा दें। आपने फरमाया, अगर तुम मुझसे खजूर का ये टुकड़ा चाहोगे तो ये भी तुम्हें ना दूंगा, और तुम अपने बारे में अल्लाह के मुकर्रर किए हुए फैसले से आगे नहीं जा सकते, और अगर तुमने पीठ फेरी तो अल्लाह तुम्हें तोड़ कर रख देगा। वल्लाह मैं तुम्हें वही शख्स समझता हूँ जिसके बारे में मुझे ख्वाब में पूरी तफसील से दिखलाया गया है, और ये साबित बिन कैस रजी अल्लाह ताला अन्हु हैं जो तुम्हें मेरी तरफ से जवाब देंगे। फिर आप वापस पलट आए। वाफिद वापस गया तो मुस्लिमा कुछ दिन ठहरा रहा, फिर दावा किया कि ऐसे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ कार नबूवत में शरीक कर लिया गया है। चुनाचा इसने नबूवत का दावा किया। सजात मकफ़ा कलाम गढ़ने लगा और अपनी कौम के लिए शराब और ज़ना हलाल कर दिया। कौम भी फितने में पड़ गई और इसका मामला संगीन हो गया। अभी ये सूरत हाल बरपा ही थी कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंतकाल फरमा गए। इससे इसकी कौम मज़ीद फितने में मुब्तला हो गई। आखिरकार हज़रत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हु ने हज़रत खालिद बिन वलीद रजी अल्लाह ताला अन्हु की क़यादत में लश्कर भेजे। इनमें और मुसलमानों में सख्त लड़ाइयाँ हुई। मुस्लिमा और इसका पेशतर लश्कर मारा गया और इसका कातिल वैशी बिन हर्ब रजी अल्लाह ताला अन्हु था जिसने हज़रत हमज़ा रजी अल्लाह ताला अन्हु को कत्ल किया था। दूसरा कज़्ज़ाब जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को दिखलाया गया असवद अंसी था। इसका जिक्र आगे आ रहा है। शाहन अमीर के कासिद की आमद। तबूक से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वापसी के बाद मालिक बिन बरा रावी आपकी खिदमत में हाजिर हुआ। इसके पास शाहान अमीर हारिस बिन अबद कलाल, नईम बिन अबद कलाल और नौमान सरबराहान जी राइन मारफर और हमदान के खतूत थे। ये लोग मुसलमान हो चुके थे और इसी इत्तला के साथ इसको भेजा था। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इन्हें जवाबी ख़त लिखा जिसमें इनके हकूक़ और इनकी ज़िम्मेदारियाँ बयान फरमाई और मुहाजिरीन को ज़िम्मा अता किया। फिर इनके पास हज़रत मुआज़ बिन जबल रज़ी अल्लाह ताला अन्हु को कुछ सहाबा के हमरा भेजा। ये अदन के अतराफ़ में सकून
वसाक़स के दरमियान बालाई यमन के काजी जंगों के हाकिम और सदका जजिया की वसूली पर मामूर थे और पांचवी नमाजें पढ़ाते थे। जरी यमन ज़बैद मारब जमा और साहिल के लिए अबू मूसा अशरी रजी अल्लाह ताला अन्हु को भेजा और फरमाया कि तुम दोनों आसानी करना, सख्ती न करना, खुशखबरी देना, नफरत न दिलाना और मिलकर रहना, इख्तलाफ न करना। हज़रत मास नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफ़ात तक यमन ही में रहे। अलबत्ता हज़रत अबू मूसा रज़ी अल्लाह ताला अन्हु हज्जतुल विदा में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास तशरीफ़ लाए। हमदान का वफ़द, हमदान यमन का एक मशहूर कबीला है। इसका वफ़द 9 हिजरी में तबूक से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वापसी के बाद हाजिर खिदमत हुआ। इसमें मालिक बिन नमत रज़ी अल्लाह ताला अन्हु था, जो बेहतरीन शायर था। उसने कहा, मैंने मना का चक्कर लगाने वालियों और कर्द की बुलंदी से काफिलों के साथ पलटने वालियों के रब की कसम खाई कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हम में सच्चे माने गए हैं। ये वो हिदायत याफ्ता रसूल हैं जो अर्श वाले के पास से आए हैं। किसी ऊँटनी ने अपने कजावे पर कोई ऐसा इंसान सवार नहीं किया जो अपने दुश्मन पर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से ज़्यादा कड़ा हो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनके लिए एक तहरीर लिखी और जो कुछ उन्होंने मांगा था वो इन्हें दिया। और जो लोग इस्लाम लाए थे इन पर मालिक बिन नमत रज़ी अल्लाह ताला अन्हु को मुकर्रर फरमाया। फिर बाकी लोगों को इस्लाम की दावत देने के लिए हज़रत खालिद बिन वलीद रज़ी अल्लाह ताला अन्हु को रवाना फरमाया। उन्होंने 6 महीने गुजार दिए मगर वो मुसलमान न हुए। इसके बाद हज़रत अली बिन अबी तालिब रज़ी अल्लाह ताला अन्हु को भेजा और हुक्म दिया कि वो हज़रत खालिद रज़ी अल्लाह ताला अन्हु को वापस भेज दें। उन्होंने ऐसा ही किया। फिर इन लोगों को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का एक ख़त पढ़कर सुनाया और इन्हें इस्लाम की दावत दी तो वो सब मुसलमान हो गए। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इसकी बशारत लिखी तो आप सजदा रेज़ हो गए। फिर सर उठाकर फरमाया, हमदान पर सलाम, हमदान पर सलाम। बनु अब्दुल मदान का वफ़द। इसके बाद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने रबीउल आखिर 10 हिजरी में हज़रत खालिद बिन वलीद रज़ी अल्लाह ताला अन्हु को सरज़मीन यमन के इलाका नजरान में बनु अब्दुल मदान के पास रवाना किया कि इन्हें 3 दिन तक इस्लाम की दावत दे, मगर वो ना माने तो लड़ाई करें। चुनाचा वहाँ पहुँचकर हज़रत खालिद रज़ी अल्लाह ताला अन्हु ने सवारों को हर तरफ इस्लाम की दावत देने के लिए भेज दिया, जो कहते थे कि लोगों इस्लाम लाओ, सालिम रहोगे। लोग मुसलमान हो गए। हज़रत खालिद रज़ी अल्लाह ताला अन्हु ने इनके दरमियान ऐसे लोगों को मुकर्रर किया जो इन्हें इस्लाम की तालीम दें और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इसकी इत्तला लिख भेजी। आपने हज़रत खालिद रज़ी अल्लाह ताला अन्हु को पैगाम दिया कि इनका वफ़द लेकर आएँ। हज़रत खालिद रज़ी अल्लाह ताला अन्हु ने ऐसा ही किया। जब वो लोग आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास पहुँचे तो आपने दरियाफ्त फरमाया कि जहालियत में जो तुमसे लड़ता था इस पर तुम लोग किस वजह से गालिब आते थे। उन्होंने कहा, हम यकजा होते थे, मुतफर्रिक ना होते थे और किसी पर जुल्म का आगाज़ ना करते थे। आपने फरमाया, तुम लोगों ने सच कहा। और आपने कैस बिन हसीन रज़ी अल्लाह ताला अन्हु को इनका अमीर मुकर्रर किया। वो लोग शव्वाल के आखिर या ज़ीक़दा के शुरू में अपने कौम के पास वापस गए। फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनके पास उमर बिन हज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु को भेजा कि इन्हें दीन समझाए, सुन्नत और इस्लाम की चीदा चीदा बातें सिखाए और इनसे सदक़ात वसूल करें। आपने इनके मुतालिक इन्हें एक तहरीर भी लिख कर दी जो बहुत मशहूर है, बनु मज़हज का इस्लाम। ये भी एक यमनी कबीला है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनके पास हज़रत अली बिन अबी तालिब रज़ी अल्लाह ताला अन्हु को रमज़ान 10 हिजरी में इस्लाम की दावत देने के लिए भेजा और हुक्म दिया कि जब तक वो लड़ाई ना करें, लड़ाई ना करना। जब हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु उनके पास पहुँचे और इनकी जमीयत का सामना हुआ तो इन्हें इस्लाम की दावत दी, मगर उन्होंने इनकार कर दिया और मुसलमानों पर तीर चलाए। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु ने भी अपने साथियों की सफ़बंदी की और इनसे लड़कर इन्हें शिकस्त दी, लेकिन इनके ताक़ुब से कुछ देर रुके रहे। फिर इनसे जा मिले और इन्हें फिर इस्लाम की दावत दी। अब की बार वो लोग मुसलमान हो गए। इनके सरदारों ने बैत की और कहा कि हमारी कौम के जो लोग पीछे हैं हम इनके ज़िम्मेदार हैं और ये हमारे सदक़ात हैं, इनमें से आप अल्लाह का हक़ ले लीजिए। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु ने ऐसा ही किया। फिर पलटकर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आए तो हज्जतुल विदा में मक्के के अंदर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मुलाकात हुई। दशनों का
وفد، یہ بھی یمن کے اطراف کا ایک مشہور قبیلہ ہے۔ اس کا وفد سرد بن عبداللہ رضی اللہ تعالیٰ عنہ ازدی کی قیادت میں آیا اور مسلمان ہو گیا۔ آپ نے حضرت سرد رضی اللہ تعالیٰ عنہ کو ان کا امیر بنایا اور حکم دیا کہ جو اسلام لا چکے ہیں ان کو ساتھ لے کر آس پاس کے اہل شرک سے لڑائی کریں۔ جریر بن عبداللہ بجلی رضی اللہ تعالیٰ عنہ کی آمد اور ذوالخلاصہ کا انہدام، نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے پاس حضرت جریر بن عبداللہ بجلی رضی اللہ تعالیٰ عنہ بھی تشریف لائے۔ یہ مشاہیر صحابہ میں سے ہیں۔ ان کے قبیلہ بجلیہ اور قسم کا ایک بت اور ایک بہت بڑا بت خانہ تھا جسے ذوالخلاصہ کہتے ہیں۔ وہ اس سے خانہ کعبہ کی ہمسری کرتے تھے، چنانچہ وہ کعبہ کو کعبہ شامیہ کہتے تھے اور اپنے بت خانے کو کعبہ یمانیہ کہتے تھے۔ ایک دن رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے حضرت جریر رضی اللہ تعالیٰ عنہ سے فرمایا، کیا تم مجھے ذوالخلاصہ سے راحت نہ دو گے؟ انہوں نے شکوہ کیا کہ وہ گھوڑے پر برقرار نہیں رہ پاتے۔ آپ نے دستے مبارک سے ان کے سینے پر ضرب لگائی اور فرمایا، اے اللہ انہیں ثابت رکھ اور انہیں ہادی اور مہدی بنا۔ چنانچہ اس کے بعد وہ گھوڑے سے کبھی نہیں گرے۔ پھر وہ اپنی قوم احمس جو بجلیہ کی ایک شاخ ہے کہ 150 سواروں کے ساتھ ذوالخلاصہ گئے اور اسے ویران کر دیا اور جلا کر خارش زدہ اونٹ کی طرح چھوڑ دیا، اور ابو ارطا کو اس کی بشارت دے کر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے پاس بھیجا۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے احمس کے گھوڑوں اور لوگوں کے لیے 5 بار برکت کی دعا کی۔ اسود انسی کا ظہور اور قتل۔ یمن میں امن اور اسلام کی تکمیل ہو چکی تھی اور اس کے تمام اطراف میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے اعمال موجود تھے کہ اچانک کہف حنان نامی شہر میں 700 جنگجوؤں کے ساتھ اسود انسی ظاہر ہوا۔ وہ اپنے لیے نبوت اور حکومت کا دعوے دار تھا۔ اس نے آگے بڑھ کر صنعا پر قبضہ کر لیا۔ پھر اس کا معاملہ مزید سنگین ہو گیا، اس کا فتنہ سخت اور اس کی حکومت طاقتور ہو گئی، یہاں تک کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے اعمال عشرین کے علاقے میں سمٹ آیا اور مسلمانوں نے اس کے ساتھ مصلحت سے کام لیا۔ یہ سلسلہ 3 یا 4 مہینے جاری رہا۔ پھر فیروز دہلمی اور اس کے فارسی ساتھیوں نے جو مسلمان ہو چکے تھے کوئی چال چلی اور فیروز نے اسے قتل کر کے اس کا سر کاٹا اور قلعے کے باہر پھینک دیا۔ یہ دیکھ کر اس کے ساتھی بھاگ نکلے اور اسلام اور اہل اسلام غالب آ گئے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے اعمال اپنے اپنے کاموں پر واپس آ گئے اور آپ صلی اللہ علیہ وسلم کو اس کی اطلاع لکھ بھیجی۔ اسود انسی کے قتل کا واقعہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی وفات سے صرف 1 دن اور 1 رات پہلے پیش آیا تھا۔ اس کے متعلق آپ کے پاس وحی آئی اور آپ نے صحابہ کو اس کی اطلاع دی۔ پھر حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کے زمانے میں خط بھی آ گیا۔ صلی اللہ علیہ وآلہ وسلم۔